ओम श्री ललिताष्टोत्तरशतनामणि प्रारंभः। ओम ऐं ह्रीं श्रीं रजताचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हिमाचलमहावंशपावनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शङ्करार्धाङ्ग सौन्दर्यशरीरायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लसन्मरकता स्वच्छविग्रहायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महातिशयसौन्दर्यलावण्यायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शशाङ्खशेखर प्राणवल्लभायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सदा पञ्चदाशात्मकैकरूपायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वज्रमाणिक्यकटककिरीटायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कस्तूरितिलकोल्लासनिटलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भस्मरेखाङ्कित सन्मस्तकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विकचाम्बोर्हतललोचनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शरच्छाम्बूयपुष्पाभनासिकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लसत्काञ्चना ताटाङ्कविकलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मणिदर्पणसङ्कासकपोलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ताम्बूलपूर्तस्मेरवदनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुभक्वजाडिनीतिजरदनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कम्बूपूरसमच्छायै कन्धरायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं स्थूलमुक्ताफलोदारसुहारायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं गिरीशबद्धमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मकैर्वन्दार सुमालिन्यै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुवर्णकुम्भयुग्माभ सुकुचायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं बृहत्सौवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं बृहन्दम्ब बृहज्जघनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुपद्मरागसङ्कासचरणायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीकण्ठनेत्रकुण्डचन्द्रिकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सचामररमावाणीविराजितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भूतेशलिङ्गनोद्भूतपुलगाकियै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शचीमुख्यामाकवधूसेवितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अमृताद्यमहाशक्तिसम्प्रदायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वेदातपत्रसाम्राज्यदायिकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सनकादिसमाराध्यपादुकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं देवर्षिभिस्तूयमानवैभवायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कलशोद्भवदुर्वासः पूजितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मत्तेभवक्त्र षड्वक्त्रवत्सलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शक्रराजमहायन्त्रमध्यवर्तिन्यै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शतद्निकुण्डसम्भूतसुदोहायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शशाङ्कखण्डसंयुक्तमकुटायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मत्तहंसवधूमदङ्गगमनाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मन्दारजनसन्दोहवन्दितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पतिव्रताङ्गनाधीष्टफलदायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं
व्याजकरुणापूरपूरितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नितान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हानिवृद्धिगुणाधिक्यरहितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापद्माटवीमध्यनिवासायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जाग्रत्स्वप्नसुषुप्तीनां साक्षीभूत्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापापोघपापनानां विनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तदेवतनुजप्रेरकायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तहृदयाम्भोजनिलयायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाहतमहापद्ममन्दिरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रारसरोजातवासितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुनरावृत्तिरहितपुरस्थायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाणी गायत्री सावित्री सन्नतायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रमाभूमिसुताराध्यपदाब्जायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रार्चितश्रीमच्चरणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रर्तिसौन्दर्यशरीरायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सद्यसम्पूर्णविज्ञानसिद्धितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीसुधाब्धिमणिद्वीपमध्यगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षाध्वरविनिर्भेदसाधनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीनाथसोदरे भूतशोभितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रशेखरभक्तार्ति भञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोपाधिनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाद्यन्तस्वयंभूतदिव्यमूर्त्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तहंसपरिमुख्यनियोगायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातृमण्डलसंयुक्तललितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भण्डदैत्यमहासतवनाशनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रूरभण्डसुरच्छेदनिपुणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धात्राच्युतसुराधीशसुखदायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डमुण्डनिशुम्भादिखण्डनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्ताक्षरक्तजिह्वादिशिक्षणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महिषासुरपूर्वीर्यनिग्रहायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अभ्रकेशमहोत्साहकारणायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेशयुक्तनटनतत्परायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निजभर्तृमुखाम्बोधचन्दनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वृषभध्वजविज्ञानभावनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्ममृत्युजरारोगभञ्जनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विधेयमुक्तविज्ञानसिद्धितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामक्रोधादि षड्वर्गनाशनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रागरागार्चितपदसरोजायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववेदान्त संसिद्धसुतत्वायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीवीरभक्तविज्ञाननिधनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अशेषदुष्टधनुजसुदनायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं साक्षात् श्रीदक्षिणामूर्तिविनोज्ञायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हयमेधाग्रसम्पूज्यमहिमायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षप्रजापतिसुता विषाढ्यायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमबानेक्षगोदण्डमण्डितायै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः।
ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహాదేవసమాయుక్తశరీరాయ నమో నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహాదేవర్దోత్సుక్య మహాదేవ్యై నమో నమః ఓం శ్రీం హ్రీం ఐం ఓం ఇతి శ్రీలలితాష్టోత్తర శతనామావళి సంపూర్ణం.